बताओ हो बदला तो लेके हम बाकी में लिखल तो बकावा क्यों ना के देश पता का नाम लिखले बाबा मला काउच बाउच लिखल बा क्या हो पला बड़ा थे हमारे को काम कर दो मालदा फौजी मारत नहीं तो कुछ भी हमारा तनी पढ़ के बताओ तो बामनाम के लिए तो लिखल हला बुआला तिथि पढ़ने सुदा ना तो कहला कि जाके दूसरा के देबे के बा का करे जाए के बा हमरा तो अता लालो तू अब थप्पड़ मार ले बालू हमके भेजले ह बामला ताते भेजले बा हां पहुंचाए के बा तू पढ़ने ना जाने नु है तो को बा 11 को बा हैं तई का तो है 16 को बा थमत के इगाला पान थोला न हैं तेज लगो नाला सुकला लिथल बा न थिली मान मेले मेहरानू वादी आपको पति के तरफ से आशीर्वाद हमली वाइफ दी आपको मैं आशीर्वाद देता हूँ बाकी ये दो टहना है एकदम तुलेत के पतों से बदला लेना है बदला में ये है कि एक तुमको उनसे जाकर जबरदस्ती चुम्मा लेना है हम लेब किकला का लिखल बा मेरे वाइफ पगली दी हम चुमा लेंगा छिनारी के चुमाम काहे ले रे मुंह ना धोवेले हम तो पता अपन मरद खातिर कहले कहता ही ना करबो तो पाप वाली पुलवा बन मगला जना में प्लास्टिक के पिलुआ और कोनो के लिखल बा हां नी तोरा को नाम लिखल रहा लामा ढाल से पत्तो उए लामा ढाल के पत्तो ये लाल धलिया काहे के छत बतावे हम पढ़े जाने नहीं कंफर्म करें कि ये लिखल बा न ओकरा में कितना बढ़िया बढ़िया बात लिखल बा कहले बा मर्दा के अगला महीना में आई बताओ तो के मुंह धोले होई कि नाही बामला के बात ना मानो हम लेटर भेजवावेलन महीने के महीने एक लवाड़िया निक से गाड़ी ना दे बात आवा हो लाल परी के हो हां मई जो बा देखता भीख मांगे खातिर हमारे दुआरे लौकता भोसड़ो आवा पहले हम ना दे भीख हो तू जब देखो जहुइले रहे वही में का डूबा रहेलू देखिए अपन दांत चेक करावा आई रे मुंह ने के धोए का लेही मुंह नहीं की धोई के तारा के मुंह धोला से काम मतलब हम धोई अच्छा बिना धोले रही इस पे का लगाई हो कुछ ना गाड़ी खा बोतले रहनी है 1 घंटा पहले बात मानल जरूरी बा काले भाईगो आय हम चुम्मा लेम तोहार हमार चुमा माने हमार मरद लेके चुमा ले खती ना बात में खबर जान ए भूसुर देबी कि ना देबू गाड़ी बेतल औरी देखा बामला लिखले बा हमरा कल बा चुम्मा देबे के बमला हां हमार चुमा देव खती तोर भतार लिख दे कहले कि आपस में प्रेम बना रही तुरंत मैं आऊंगी तोहरा से के गांव में प्रेम बनवाल जाइला सब के दूर रहल जाइला ई का हटे इसी बात माने हाय के तू लक्ष्मी जी दुर्गा जी बन जीबू चुपचाप फेन तक छोटा मन कैसे चल जी बुछिन रो तोहरा के चुमा देब हम देबो कि ना देबो धके ने टैया पले लेम आय न तो ये काट लेम ए देवी जी हमार चुम्मा दे के मन करन हम अपना मरद के देहिब तोहरा के चुम्मा ना देहिब दे भोसरी तुम चल हम चोरी सीना जरी कर ले विपत्ति ले के तो लाग का खाई एकर भतार कसम के गांव के मेहरान के लिख देता चुम्मा रख ले लिए कोनो लइकन के लिख देही उहो बेचारा जुड़ा जे तुम राणो के चुम्मा लेके हमार का जरूरत रहला लिखला के हराम जादी कहि के एगो औरी मत धरिया भी जाए के परी सवतिया मेली रोज रोज झगड़ा करेनी लेकिन भतार पैसा कमाए गइल बा ना मानम तुरंते आ जाई पैसो ना कमाई ए मत झारो टिली ली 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 ये हो हां माई की आ जाता दुआरी बाहर आवा
चाहिए हमके। का चाहिए? उहे का उहे? हाउ का हौ? हमले का हौ कइले बनी? चुमा लेम। चुम्मा? हाँ जा एकदम साफ पागले बाड़ू। भतार नहीं खे चुम्मा लेवे खातिर। बहरे से मैसेज आए हैं। व्हाट्सएप के डीपी बन के धोनी तो मोबाइल पर लेके बात कर ले, मार चुम्मा चाटी कह ले अपन ना भतार से। बमले कल बता चुमा लेवे के चिट्ठी का? में लिख के आइल बा। हमारा से का हमार चुम्मा लेवे खातिर हमार भतार नहीं खे। हम लूंगा तुम्हारा। भोसरो लेके रहूंगी। दे हम तक चुम्मा के जइबो ही गले छुछुंडा कहीं ना। कहां से आवे तले बानो घोड़ा। ये हम चुम्मा ए चुमा चाहिए। साफ कुकुरे हो का चुमा चाहिए। चुमा चाहिए हो बता ना मिलला सोनी चुम्मा देवे खातिर। लेटर में भता लिख ले बा। का तार भतार कहले बा हो। चुम्मा लेना है। अच्छा हमार चुमा लेके के हमरा मेहरारू के ए चुम्मा इसका लेना का है। पढ़ के आके कहल ह बता पढ़ल लिखल हो पढ़वैले हैं के करा से चेहटुआ से। जय बानर कहीं की। हमारे प्यारी पत्नी अरे पगलो देवी, एक चुम्मा तुम्हारे लिए मैं दे रहा हूँ, तुम उधर से भी एक चुम्मा दो और तुम्हारा इंतजार खत्म हुआ। अगले महीना 26 तारीख को आ रहे हैं, ओह खूब जमकर एंजॉय करेंगे। कल है 26 है। कल आई बमला। ये अगला महीना बढ़िया से रहिया रानी, केहू से झगड़ा मत करिया। एगो रबिया देवर बा ओके चुमा दिहल करिया टाइम टाइम से। इने बा यो घरे पढ़ले तो ना लिख रही। तो सारा बात ए झूठ बानर बोल तो रहा है। इहो तो ना लिख। अरे बनाला के चिठिया खोब दे हलू रारो खोब दे खोब। और मैं कहां लिख रहला कि रबिया देवरा के चुम्मा दी है? कहां लिख रहला है? तू देत रहलू ओके ता हम ना देत रहनी। खजुआ ठिया मैं गाल खजुआए लगी, हम चुमा ले हमरो ओठ खजुआए लगी। इतना सुहरे बानी या कुछ चुम्मा देही ले लेही। यार हमार देखी तो खुश हो जाई। आज आ गई साला टिकटे ना मिलत रहे ट्रेन के, का करी। धनिया कबूतर बस की मेकअप मामा अब तो कल चिट्ठी भेजल रहा 10 गो का चुम्मा दे के आइल हई अबे। टिकट कैंसिल कर देनी, हम ही आ गई नहीं। ये बताओ पहले सुंदर लागत नहीं खराब लागत नहीं। ऐसे कि राइफल की गोली छोड़त रहे धुआं हमारे पे आ गए रहे। जान ला तू ना हवा हो तर बता रे। ताकि इतना मोटा करे रही तू इतनी में कैसे हो गिला। 10 दिन तारा याद में पहाड़ पर सुतत रही, डगरा गई। चुम्मा लेत रही राती में सपना में, ओह साला पत्थल साला सरक गई। अब सोच कैसे बच के हम आ गइल बानी। ओह बरवा झड़ गइल बा। हमर चिट्ठी पढ़त रहू। अबे काले चिट्ठी भेजल रहा बामन तू ना हाँ। त चुम्मा देबे वाला 10 गो के चुम्मा हम देन बनी। सब करा से ना पढ़ावे लू भौजाई से पढ़ा के देख सुना जाला कुल। चाहिए तू आ पढ़त रहे चहटुआ तू तो साला आग लगाओ ना, गलत काम नहीं ना कर ले तारा ले। उहे पढ़ रहा कि 10 गो के चुम्मा दो चकल के मेरे ऊपर चुम्मा दो। हैं? मैं दिया था। मैं कल अभी जाइए रहा था मार्केट करने। क्या करबू पहाड़ तू ही ना लिख ले रहा छी ना रो कि आवा हमार संगे मार्केट करके बाजारे आइल बानी तू एजा कैसे आ गेलो। टावर ना रहेला पहाड़वा पर, ऐसे चिट्ठी से संतोष मिलेला। अब यावा कौन जाला रे तोर माई के। नौकरी छोड़ देता नहीं। अब चला चला तन पानी में ले आवा, रसगुल्ला ले आई बनी। बामल तू लिख ले रहा चिट्ठी कि तू मार्केट में मिलबो तो हम जाती मार्केट में वो जे आई हा। चला पहले मार्केट घुमाई।